अच्छा रौरे बांसुरी बजाए कैसे सीखली? कि कोई भी कला जे है नी जे ईश्वर देवे ले। हाँ। रौरे जब बजाई लेनी तो हृदय में नहीं को कचटे चल, रौरे चल। बांसुरी तो बजाई ले। हाँ। यही तो आवत हुई केकरो न केकरो। शास्त्रीय संगीत और लोक संगीत में थोड़ा सा डिफरेंस है कि बांसुरी सीखल से अपने के का फायदा होलक और देखू, बांसुरी कर अलावा मोगे पेंटिंग में शौक है। अच्छा, शहनाई भी बजाइला। अच्छा। शादी बिहार। जानकी देवी कर कोई संगीत है जेके आपने दो लाइन अपने सुनाया? और एकर बहुत प्रसिद्ध गायक है पवन, सब कुछ है उहे है उनकर गीत कर तो खैर कहे के ना के एगो उनकर धुन हो जाता तो बहुत अच्छा। चलू प्रयास करीला। ई हमर किताब है। अच्छा। और इकर में गेंदा फूल है, लगभग 50 गो गीत मन है अलग अलग राग पे। जोहार, नमस्कार, नागपुरी गोइट चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही हमके लागल आपने मन कुशल मंगल होवे। तो चलो आज हम रांची से बहुत दूर लगभग 40 से 50 किलोमीटर के दूर में अनगढ़ा बटे आ जाए और यह बटे एगो जंगल पहाड़ है, नदी झरना है, बहुत सुंदर प्रकृति कर मनोरम दृश्य है। उकर गोद में आए ही प्रकृति कर आनंद लेवे के लिए आए ही। और ख़ास बात यह है कि आई हमरे एगो ऐसन कवि, कलाकार, गायक, वादक और चित्रकार कह सकीला, कई तरह कर नर्तक कह सकीला, उनकर से भेंट करब, उनकर से बात करब। तो चलो आज हमरे बात करीला, बात करब प्रीतम महतो से। प्रीतम महतो नागपुरी कर युवा कलाकार हैं, उभरता हुआ कलाकार हैं, जो नागपुरी कर गीत संगीत कर क्षेत्र में नया नया आवत हैं। और इनकर जो बांसुरी कर धुन है, शहनाई कर जो धुन है, और जब गावे ना तो कह के न खे। हम का कहब, रौरिन सुन के जरूर बताब कि कैसन लागलक। हमारी कड़ी में नया नया जो साहित्यकार मन है, गीतकार मन है, कवि मन है, उमन कर भेंट करे कर जो सिलसिला चलत है, उकरे में इनकर गांव आए जाए ही। और पीछे देखा तो आप कितना सुंदर जंगल पहाड़ मन है और पहाड़ कर घाटी में हमरे बैठल ही कितना सुंदर। तो हमरे कर चैनल में आप प्रीतम के बहुत बहुत स्वागत करत ही, जोहार रही। दादा जोहार। सबसे पहले प्रीतम बाबू रौरे अपन छोटा सा परिचय दे दो। हमारे जे दर्शक मन है से मन जानबे आपने के, बहुत से कहला कि बहुत जगह आदमी मन जानत होवे आपने के, लेकिन बहुत ऐसा दर्शक मन है जे मन आपने के नहीं जानत है। हाँ। तो आपने के परिचय थोड़ा बता देती कि कैसे अपन नाम हो गलक, अपन गांव घर कर जो पूरा परिचय है थोड़ा बता देती। तो सबसे पहले देखो या मन के मोर बटेले जमा जमा जोहार रही। मोर घर है गेतलसूद, पंचायत पड़ेला गेतलसूद, प्रखंड है के अनगढ़ा, रांची। अच्छा। झारखंड। कौन गांव है? मोर गांव है के जाराटोली। जाराटोली। अच्छा। जाराटोली कर एक छोटा सा जंगल किनारे बसल, गिदलसूद से 2 किलोमीटर अंदर मोर घर है, 2 किलोमीटर जंगल किनारे मोर घर बसल है। अच्छा अच्छा, तो बहुत सुंदर जराटोली इनकर गांव है, जंगल कर किनारे, जैसे हमरे आली बहुत सुंदर भी लागलक। अच्छा, सबसे पहले अपने कर कला और संस्कृति बटे तो बाद में जाप, आपने पढ़ाई लिखाई कते दूर तक कई रही? देखो, हम तो पढ़ाई लिखाई मोर ग्रेजुएशन कंप्लीट है, फाइनल है। अच्छा अच्छा। ओकर बाद अभी अपन गीत संगीत में जुड़ल ही। गीत संगीत से जुड़ गेली तो पढ़ाई बीच में छूट गेलक। हाँ, बीच में छूट गेलक है। कोनो पढ़ाई छूटे कर कोनो कारण रहे का? कारण तो रहे, लेकिन बताब फिर बादे। हाँ, कभी कभी पढ़ाई लिखाई करे होले कुछ मजेदार किस्सा हो जाएला, कुछ और भी कारण होवेला, कुछ परिस्थिति कारण हो जाएला, कुछ फैमिली कर सपोर्ट नहीं मिल रहेला, कभी पढ़ाई लिखाई में बहुत सारा स्थिति भी हो जाएला, तो सेल भी छूट जाएला। हाँ। का लेके पढ़ ली आपने? बीए तक पढ़ ली तो का ऑनर्स रहे? और पहले तो साइंस ले ली इंटर में। अच्छा। ओकर बाद गीत संगीत में ज़्यादा रुझान हो गया, से चलते आर्ट्स में सोच रही अथी पहले ले, लेकिन फिर घर ला कहला कि थोड़ा बढ़िया सब्जेक्ट साइंसे वाला पढ़ू। हम लोग ठीक है, साइंस के बाद हम फिर संस्कृत ऑनर्स ले लेली। अच्छा। संस्कृत ऑनर्स से हमारा अभी ग्रेजुएशन फाइनल है। अच्छा, संस्कृत से पढ़ ली। हाँ। अच्छा चलो, आगे बातचीत तो करते रहो। एगो छोटा सा धुन कोई नागपुरी कर हो जाता, कोई अच्छा। कोई भी राग करंग नहीं, डमका झूमर, जे भी आपने सबसे ज़्यादा पसंद करी ला जेके बजाए, क्योंकि एक धुन छोटा सा हमारे कर दर्शक मन भी खुश हो जावे। बहुत सुंदर, बहुत सुंदर। बांसुरी कर धुन में लागेला कि कहीं खोई जाए जैसन ई। और जंगल पहाड़ कर जो मौसम है, चरई कर चिनगुन चेरे बेरे करत है, इतना हवा भी बहुत सुंदर बहत है, बयार बहत है, और ये बांसुरी कर धुन में मन गदगद हो जाएला। अच्छा रौरे, बांसुरी बजाए कैसे सीख ली? देखो दादा, हमके बचपन से शौक रहे। जब मैं कहल गले 7-8 साल कर रही। अच्छा अच्छा। तो यह बटे मोर डेली स्कूल जाना रहे और शाम के बकरी चराना रहे। तो मोर गांव बटे कोई मने ऐसने बजावा है तो मैं उ मन कर पीछे पड़ गलो कि मोर ले भी बांसुरी कीन दऊ। अच्छा। और मोके भी बहुत मन है बजाए के ले। तो उ मने मोके ठाइक ठाइक के रखा है, हाँ हाँ बनाए दो बनाए दो। अब खर्चा भी करुआत ले, कभी हड़िया भी पिवात ले। अच्छा अच्छा। कभी दरुआ भी पिवात ले, लेकिन उ मन कभी मोर ले बांसुरी नहीं बनाए दिले। अच्छा। तो मैं बहुत बेचैन रहत रहो, कहीं मेला जात रहो तो देखत रहो, और मेला मैं स्पेशल ओहे ले जात रहो कि मैं बांसुरी मुरली किनब। अच्छा अच्छा। लेकिन मोके कहीं ओसन नहीं भेटात लग। तो एक जगह एक बार एगो आदमी भेटालक, रांची बटे से जाए रही तो उ किनत रहे बांसुरी। तो उखे कहली दादा हमको बहुत शौक है, तो एगो मोर ले भी खरीद देऊ। तो ऐसे कहलक ठीक है एकदम खरीद दो। तो दुकान में ऐसे तरीके किन देलक 20 रुपया में। अच्छा, अच्छा। बादे मैं तो बहुत खुश हो गलो। फिर गांव बटे आली और छगर चराए आवत रही साँझ के, बिहान के स्कूल जात रही और छगर चरते जात रहे और बांसुरी के के बजाते बजाते जात जात रही। और फिर घर ले के घर में नहीं बजावी, खाली बोने बटे हाँ, छगर बन हाँ। बन बटे। सही हाँ, बात है हाँ। कि कोई भी कला जो है नहीं, जे ईश्वर देवे ले, हाँ। कोई भी आदमी ई दुनिया में आया है तो कुछ नहीं कुछ उकर में विशेष है, कुछ नहीं कर नया चीज़ के लेकर हाँ। आवेला। राउर में जन्म के साथ ही जुनून आए गए। हाँ। राउरे बन बटे छगरी चराते बहुत सारा बांसुरी के सीख लेली, ओकर राग ताल के सीख लेली। लेकिन एक सवाल और है कि ई राग ताल के सीखे ले तो जनरली थोड़ा बेहतर चाहिए। हाँ, हाँ, हाँ। खाली बजात ही तो एक ताल एक राग, हाँ, तो हाँ, हाँ। इके और बढ़िया से सीखे ले कोनो गुरु से सीख हो अब कि कहूँ और उसन जे बताया सकीला हाँ। आपने? हम जब वो मैट्रिक नहीं लिख रही, 8-9 क्लास में रही, तखन पता चलक कि झारखंड कला मंदिर होटवार में हुआ बांसुरी का प्रशिक्षण लेवे अथी देवे ना। अच्छा अच्छा अच्छा। तो हुआ पता कर ली तो एडमिशन हो गलक। अच्छा। अब हुआ सीखे गली तो हुआ शास्त्र संगीत के बारे में सिखात रहे। अच्छा अच्छा। तो शास्त्र संगीत है, शास्त्र संगीत में जो राग है, राग भूपाली है, राग हाँ, यमन हाँ। है, राग खमाज है, ये सब हाँ, हुआ हाँ। सिखाला है। और बांसुरी के भी फूके हुआ से भी बढ़िया सीख ली। अच्छा, अच्छा। अंगूर के भी बढ़िया से हुआ खिला के सीख ली। अच्छा। और हिने तो अपन घर बटाए के प्रैक्टिस, हाँ, प्रैक्टिस होते रहबे रहे। करे, हाँ। क्योंकि माहौल भी ऐसा है, जंगल हाँ। पहाड़ है, तो अपन आली अब सांझ के हाँ। और सीखा थी। हाँ। अच्छा, तो एकाध गो मर्दानी झूमर नागपुरी कर बहुत प्रसिद्ध राग है। हाँ, हाँ, एगो छोटा सा धुन मर्दानी झूमर कर हो जाता तो बहुत हाँ। अच्छा लगता। बीच बीच में बातचीत कर संगे संगे चलते रहे ले तो नहीं, नहीं, बहुत अच्छा लागे। हाँ, हाँ। बहुत सुंदर, बहुत सुंदर। रौरी जब बजाई लनी तो हृदय में नहीं को कचटे लहिया के। चलो बहुत बहुत धन्यवाद। ऐसा लागे लनी कि केकरो याद आवत है। अच्छा रौरे बांसुरी तो बजाई ल। हाँ। याद तो आवत होई केकरो न केकरो। नहीं वसन तो नहीं आवेला, आवे करला तो उ सब कर अथी में तनी हटाई देवीला। अच्छा, हाँ, काहे कि बिल्कुल। उ सब में तनी मन भटक जाला से चलते अपने में खुश रहे खाए, अपने एकदम बिल्कुल इधर सही से कहती, प्रेम लेकिन करे बात खाए। ऐसा है नहीं हमरे हटा सकीला, हाँ। लेकिन दुनिया तो उकरे में चलत है। हाँ, हाँ, हाँ। आजकल देखो के कोई छोड़ के चल गेला चाहे हाँ। कुछ उसन होलक तो बहुत उसे ओहे तरी चलेला। हाँ। आगे बढ़ी हमरे और देखी लकी जे शास्त्रीय संगीत है चाहे जे लोक संगीत है। हाँ। शास्त्रीय संगीत और लोक संगीत में थोड़ा सा डिफरेंस है कि हाँ। शास्त्रीय संगीत में बहुत सारा चीज़ मनाया जाए है, अच्छा। लोक संगीत जो परंपरागत रूप से चलते आवत है। और सबसे महत्वपूर्ण बात यह है कि जब आदमी सीखेला हाँ। तो जब तक वो प्रैक्टिस नहीं करे बस, तब बस। तक वो आगे नहीं बढ़ सकेला। हाँ। बांसुरी सीखल से अपने के का फायदा होलक और कहाँ कहाँ एखन तक कार्यक्रम मन आपने कर ली? देखू बांसुरी सीखल से तो ज़्यादा कुछ फायदा नहीं होलक, लेकिन अगर देखल जाए तो बहुत बड़ा फायदा होलक। काहे कि इकर में अगर कहब कि अपन पेट चली तो इकर में नखे, लेकिन इकर में सबसे बड़ा चीज़ है मान और सम्मान। बांसुरी कर चलते ही आज रौरे मोर ठिन आली, अगर मैं खाली छगरी चरात रहता लो नी तो बस खाली गोरखिया मने एक दूगो आथल और कहतल चलू सांझ के हुआ हडिया में पनिया दिवाही। हाँ, हाँ। तो यह सबसे बड़ा चीज़ है। और बात रौरे कहली कि कहाँ कहाँ घुरली और के, तो हमार बांसुरी ही हमके ले गेलक मुंबई ले गेलक, दिल्ली ले गेलक, आसाम ले गेलक, त्रिपुरा ले गेलक, उड़ीसा ले गेलक, भोपाल ले गेलक, और भी एक दूगो कहे कर राज्य ले मतलब गेलक। कि बांसुरी जे आपने धुन देली, हाँ। देश कर कोना कोना घुमाए बस, देलक। बस, बस। आवे वाला समय में हो सकेला कि देश हाँ। कर बाहरे भी जाए कर हाँ, मौका हाँ, मिली। और चूंकि परंपरा अगर चे चीज है नहीं से के सरकार भी प्रमोट करत है, हाँ। खोजत है, लेकिन बहुत आदमी नहीं जाने तो हाँ। मिले के नहीं पा रहे। और बहुत बढ़िया है कि बांसुरी कर जे स्वाद है, हाँ। और बांसुरी कर तो नागपुरी भी बांसुरी कर भाषा है, जैसे हमरे बोला थे, हाँ। कहबो करन बांसुरी कर बोली है के। हाँ। और बांसुरी कर जे आवाज़ है बहुत सुंदर है, बहुत धुन इतना सुंदर। सांझ कर पहर में हम बांसुरी कर धुन के सुन के वो कविता लिख रही। अच्छा। और सांझ बेरा बड़ा सुनसान लागेला, अच्छा। नदी अर्रा नदी अर्रा, हाँ। चरे चिनगुन चेरे बेरे करेला, नदी झरना झरझर झरझर झरेला, नदी मैदान हरा भरा दिसेला, हाँ। सांझ बेरा बड़ा सुनसान लागेला। तो चलो एक आध गो कोई ऐसन जे डढ़धारा राग में एगो घासीराम महली कर गीत अच्छा। है, कवन एक असुरे दैया बिछुड़ल है मोरे पिया, एको छन लागल है नीवे से, छोड़ी राखल है दूर देसे। अगर इकर धुन अगर बजा देते तो बहुत अच्छा। आनंद आ जाता। चलो तो बहुत बेस, बहुत बेस। अच्छा, बांसुरी कर अलावे आपने और का का चीज़ करी ल, जैसे बहुत सुंदर गावी ल, हाँ। बहुत सुंदर नाची ल, और का का और के शौक है, और का का ऐसा चीज़ है जेके जानी ल आपने, जेके हमरे नहीं जानी ल, हमरे दर्शक मन नहीं जाने, हाँ। मन के रौरे बताओ। बहुत सुंदर बात के रौरे कहलिए। देखो बांसुरी कर अलावा मोगे पेंटिंग में शौक है। अच्छा, चित्र मन बनाए, चित्र मन पेंट। बनाइला। अच्छा। फोटो फोटो बनाइला, पहाड़ पर्वत कर अथी में सीन मन बनाइला। अच्छा। और दुकान दौरी में भी लिखे कर भी काम करीला। अच्छा, जैसे हाँ। कहीं कहीं पे दीवार मन में हाँ, निकल रहा है, हाँ, जैसे कि, हाँ, अच्छा, हाँ, अच्छा। और शहनाई भी बजाइला। अच्छा। शादी ब्याह मन में जे होएला। और कभी काल नगड़ा मन भी बजैला, थोड़ा मांदर उंदर भी अच्छा, बजाइला। नगड़ा मांदर हाँ, मन हाँ। भी शादी ब्याह में जाइल कर। हाँ, हाँ। अब तो रोजगार से जुड़लक तो बस, देखी लखी सब कोई उस तरह कर हाँ, शादी हाँ। ब्याह में भी। हाँ। और अच्छा है, हाँ हाँ। ओहो मन करत है हम लोग तब नहीं कोई भी चीज कर विकास होए लखे होए। हाँ। बहुत बढ़िया। और इकर से रोजगार मिली तो आदमी मन के फायदा बस, भी है। हाँ, हाँ, और फायदा होई तो कला संस्कृति हाँ, हमरे कर बस, बात बस, चल रही। हाँ। आगे बढ़ी ल कहली अपने सहनाई बजाइल तो का एक आध गो शादी कर धुन सहनाई भी देखत ही साथे है तो एगो शादी कर कोई नेग कर कोई धुन आपने देती तो वो थोड़ा हमरे कर दर्शक मन खुश हो जाता है कि अरे शादी कर धुन। और जरूरत पड़ी तो संपर्क भी आपने से करबे, जब शादी ब्याह मुसन होई तो बुलावे भी। ये तो परंपरा कर बात करत ही, संस्कृति कर बात करत ही। परंपरा और संस्कृति तो चलते रही, आधुनिकता कर जमाना है। हाँ। हमरे धोती करिया पिंधत रहे हमरे का राजा बूढ़ा मन। हाँ। हमरे पैंट मन में आली, अब जीन्स मन में आवा, अब जीन्सो फाटल वाला चलत है। का कहिल अब तो बेटा छुआ तो का बेटियों छुआ मन जीन्स मन पिंधत है। हाँ। आधुनिक में कोई राग ऐसन ताल ऐसन बजाए दो जेके सुन के छोड़ा मने खुश हो जाए। अच्छा, कोई ऐसन बांसुरी में कि बांसुरी बांसुरियों में दे सकील। अच्छा अच्छा। एखन तो एक से लेके आधुनिक कर गीत पर चलित है। अगर हाँ। चूंकि आजकल जैसन चलत है ओकरे हिसाब से भी आदमी के चले के पड़ेला। हाँ। बहुत बेस, बहुत बेस। तो दादा बातचीत कर क्रम तो चलते हैं, अपने कर घर में तो खेती बाड़ी होते हुई। हाँ एकदम। का का मन लगाइल? देखो हम तो खेती बाड़ी पहले नहीं करते, लेकिन जब से बांसुरी ये सब अपन कला के साथ साथ सोचल कि नहीं एक को कमाए से घर परिवार नहीं चले वाला हुई। हाँ हाँ बात तो है। से चलते अभी खेती बाड़ी के थोड़ा सा बिजनेस कर अथी से। अच्छा हाँ हाँ। पर्पज से देख ली। और अभी करीब 3-4 एकड़ में अभी टेक्निक से अभी ड्रिप तकनीक से। अच्छा अच्छा। खेती बाड़ी करत ही। का का लगाए ओकर में? एखन है तरबूज है। अच्छा। करेला है। अच्छा। 2 आइटम है। अच्छा। और इकर से हम हमार तो अपन रोजगार मिलिए जा है, प्लस 4-5 के रोजगार देवीला। हाँ, एखन हमार 4-5 गो लेबर कुली मने एखन काम करे ना। अच्छा अच्छा, नहीं बहुत बढ़िया बात है कि एक तो अपन रोजगार है ये, हाँ, हाँ। लेकिन साथ साथ अगर 2-3 गो का और रोजगार दो तो बहुत बड़ हाँ। बात है। ऐसो फगुआ तो कटाए वाला है। हाँ। हमरे कर फगुआ कटाए से पहले और फगुआ कटाए कर बाद से भी हाँ। घूरती रहता, हाँ। शुभ काम होएला, हाँ, एकदम। शादी ब्याह कर काम होएला। हाँ, हाँ। तो राउर सहनाई ऐसो बाजी की कोनो 21 साल और वेट करे के पड़ी। का खबर ऐसा तो नहीं बाजी, लेकिन एखन थोड़ा सा सोचा थी और 1-2 साल कर बाद। हाँ तनी घर दुरा बना लो अब, तनी स्टेबलिश हो लो अब का। हाँ सही बात है, शादी ब्याह तो होते रहे। और और जैसन लड़का के से तो खोजे कर देरिए नहीं लागी। हाँ, हाँ, हाँ। अच्छा एखन बातचीत कर क्रम में बहुत सुंदर सुंदर आपने बातचीत करा थी और बहुत अच्छा लागत है। आपने मन के कैसन लागत है जरूर बता आप कमेंट करके कैसन लागत है प्रीतम कर बात मने। अब हमरे आगे बढ़ी, हमरे कर नागपुरी के साहित्य के, हमरे कर कला के, संस्कृति के बढ़ाए में बहुत कवि कलाकार मन के योगदान है। कया ने कतना ने कतना कवि मन कर है, सबकर नाम लेना तो संभव न खे। लेकिन एखन एखन 4 गो पद्मश्री हमरे के भेटाए गेलक, जेकर में मुकुंद नायक हो गए, मधु मंसूरी हंसमुख हो गए, गिरधारी राम गंझू हो गए, डॉक्टर गिरधारी राम गंझू हो गए, ओ फिर एखन महावीर नायक के भी घोषणा हो जाए है। महावीर नायक फगुआ कर बहुत सुंदर गायक हैं, भिनसरिया राजा भी कहल जाएला। एकाएक गो फगुआ कर धुन उनकर सम्मान में हो जाता तो बहुत मजा आ जाता है। और बसंत का ऋतु भी है। बहुत बेस, बहुत बेस। अच्छा, रौरे होटवार में सीखली। हाँ। कला मंदिर जो है, रामदयाल मुंडा कला मंदिर जो है होटवार में, हुआ कर गुरु जो हैं जानकी देवी हैं। हाँ, हाँ। दीनबंधु सर हैं। हाँ, हाँ। जानकी देवी कर कोई संगीत है जेके आपने 2 लाइन अपने सुनाए चाहब तो बहुत अच्छा होता। हाँ, एकदम एकदम। बहुत बेस, बहुत बेस। नागपुरी कर जे संस्कृति है, नागपुरी कर जे कला संस्कृति है, संगीत है, एकर में बहुत बड़ बड़ नाम है। हाँ। जेकर में मधु मंसूरी हंसमुख कर एक नाम आवेल। हाँ। जे नागपुर कर कोरा लीक के पूरा दुनिया में छाए गए हैं। नागपुर कर कोरा कर जेके पवन भी गालें। हाँ। हमरे कर बहुत प्रसिद्ध गायक है पवन। 2 लाइन इनकर भी गीत कर हो जाता तो बहुत अच्छा होता। बहुत बेस, बहुत बेस। एखन देखी ला कि हमरे कर जब जन्म हो रहे, जब से छोट रही, पवन पंकज मोनिका कर गीत मन के बहुत पसंद करल जात रहे। हाँ, हाँ। एखनो तक बहुत पसंद करल हाँ, जाए। हाँ। उनकर कोई गीत को उठा के देखो, पवन दा कर कोई गीत को उठा के देखो, हृदय के कचतेल। हाँ, हाँ, हाँ। कतई मन तो पियर फूल जखन फूले से के सुन सुन के कहाँ नहीं कहाँ उड़िया दे हो भाई। पवन दा कर एक गीत है पियर फूल जखन फूले ला, अच्छा। गोरी तोरियाई दावेला, ओके अगर धुन बजा देते तो बहुत अच्छा होता। कोशिश पवन दा करी कर बहुत सुंदर गीत है। कोशिश करी। नागपुरी क्षेत्र में पवन राय कर बहुत बड़ योगदान है। पवन दा कर आधुनिक क्षेत्र में बहुत योगदान है। उनकर गीत के देश दुनिया कर कह सकीला कि देश दुनिया में सुनल जाएला। नागपुरी कर कह सकीला कुमार सानू, उदित नारायण, सब कुछ है वह है। उनकर गीत कर तो खैर कहे के न के, एगो उनकर धुन हो जाता तो बहुत अच्छा। चलू प्रयास करीला। बहुत बेस, बहुत बेस। ऐसा सुन के लागे नहीं कि एहे बटे रही जाती और अपने साथे दिन भर रहती। अच्छा रौरे सीखली, अब नया पीढ़ी के भी, नया पीढ़ी में रौरे सीखा थी, छुआ मन के भी कुछ कुछ के सिखाए कर कोशिश करत हो? हाँ हाँ, करी ले जो मन इंटरेस्ट रखे ना मन के बताइला। हाँ जरूरी भी है, जो कोई हमरे आए ही तो ऊपर वाला दे हैं जे उके के खुद ट्रांसफर करे के देते जाए के, तब नहीं हमरे कर कल्चर संस्कृति बाचल रहे। बहुत कुछ जगह देखी ले कि हाँ सीख गेली तो दूसर के नहीं सिखाए कर कोशिश करे, तो उकर से बाचे के, चूँकि गुरु बनब अपने कहूँ सीखी तो उके ट्रांसफर करते जाए के पीढ़ी दर पीढ़ी। चलो बातचीत होते होते राउरे कर अगल बगल कर मजबूल दा हैं। हाँ। नागपुरी कर क्षेत्र में उनकर योगदान कर तो कहे के ना के, उनकर नाम से ही हंसी आ जाए, कॉमेडी एक से एक चीज आ जाए सम्मिलित। उनकर गीत है, बहुत सारा गीत है, अपने के सबसे पसंद उनकर कोई गीत है उकर दो कड़ी कम से कम सुना देती तो बहुत अच्छा होता। अपने कर गाँव घर कर है, चलो बगले कर है, प्रयास करीला। बहुत बेस, बहुत बेस। हमके लागल शायद झगड़ाही जनी कर उनकर एल्बम आया रहे और ये गीत बहुत फेमस हुए रहे शायद, शायद हमके लागल। अपने मन कमेंट करके बताब कि ओकरे रहे कि नहीं। और हम छोट रही नहीं, बहुत ही गीत के सुनत रही, बाद में पता चलक कि अरे ये तो मजबूल जी कर के, चाहे उतने छोट बेरा नहीं जानत रही नहीं। हाँ, 2 क्लास 3 क्लास में सुनत रही। तो हमारे के बगल में सी अथी पहले डीवीडी मन सीडी मन रहे, बजात रहे और बड़ी नाचत रही, तो बहुत अच्छा इनकर गीत लागत रहे हमके। आधुनिक में एखन प्रीतम दा हो गए, इग्नेश दा हो गए और नितेश कच्छप, जे मन बहुत प्रचलित है एखन युवा में। चिंता देवी हो गए, जान के जसोदा देवी मन हो गए, पुराना मन में से बहुत प्रसिद्ध प्रसिद्ध हैं। एकाएक गो इग्नेश दा कर अगर हो जाता है, चाहे प्रीतम दा कर कोई गीत कर धुन या नितेश कच्छप कर, तो अच्छा जाता कि युवा मन भी बहुत जुड़े हैं हमारे साथे, मजा आ जाता है। एकाएक गो देखो कोई ऐसा राग है जे जेकर में दर्द हो, पीड़ा हो, उत्साह हो, उमंग हो, जैसन भी। देखो प्रयास करीला। बहुत खूब, बहुत खूब लागेली प्रीतम दा कर गीत है नहीं? हाँ, और आपने कर नाम भी प्रीतम है। अच्छा रौरे कहली कि गाइल भी बजाइल नाचिल हर तरह कर करील, एकाएक गो अब जे गाय के भी सुना देती तो अच्छा होता है। अच्छा। एकाएक गो छोटा सा। तो कैसन गाविल, आधुनिक गाविल कि जे पारंपरिक ठेठ नागपुरी है? पारंपरिक अपन ठेठ है के तनी। अच्छा अच्छा, हाँ हाँ जरूरी है। हे ही कौन का सुरे दया हो बिछुड़ल मोरे पिया, बिछुड़ल मोरे पिया एको छन एको छन लागत नहीं बेसे, लागत नहीं बेसे, छोड़ी राखल दूर देसे। एको छन, एको छन लागत नहीं बेसे, लागत नहीं बेसे, छोड़ी राखल दूर देसे। बहुत बेस, बहुत बेस। चलो अब हम अरे फिर से बात करते रहब। लास्ट बटे आप पहुँचा थी, आखिर बटे हुआ थे। हमार एक प्रयास है कि जे नागपुरी क्षेत्र कर जे कवि कलाकार मन है, जे साहित्यकार मन है, जे वादक मन है, से मन के सामने हमारे चैनल कर माध्यम से लाने कर और प्रयास करे थी कि ई मन कर जे जीवन है उनकर से जुड़ल बातचीत, मन कर सोच, चूँकि कार्यक्रम मन तो बहुत करे न, लेकिन एक मंच चाहिए जहाँ पे हमरे सब मिल बैठ के बात करब और अच्छा भी लागेला, बहुत अच्छा होगी। नागपुरी के भी दूर दराज तक पहुँचाए के से बहुत कवि कलाकार मन लेके चला थे। हमनो साहित्य बट से बहुत प्रयासरत थी और आवे वाला समय में बहुत आगे लेके जाए कर सोचा थी। एगो प्रीतम बाबू रौर से विनती है कि रौरे जे सीखा थी और के ट्रांसप्लांट करे के, बढ़ाए के, आगे सिखाए के छुआ मन के और नागपुरी कर विकास करे के। अपने मन तो करते ही जीव जान से लागल ही, रात दिन लागल ही, जैसन भी चला थे। अब चले के बेरा एगो सहनाई कर धुन हो जाए, एगो छोट सा सहनाई कर धुन हो जाए, फिर हमरे बातचीत के ख़त्म करब। और आपने मन के कैसन लागत ही प्रयास आपने मन जरूर कमेंट करके बताब। तो शादी ब्याह का सीजन है क्या, एगो डमकच? हाँ बिल्कुल बिल्कुल, शादी ब्याह का सीजन है और डमकच कर तो खैर बिना डमकच कर नागपुरी का राग पूरा होबे नहीं करे। तो चलो एगो डमकच कर हो जातक। बहुत बेस, बहुत बेस। अब लागत है नहीं कि सुनते जाओ, सुनते जाओ, सुनते जाओ। अच्छा एगो लास्ट और हृदय तो मानत ना कि अगर अंग नहीं करे काहे को छोटा सा धुन हो जाता है एकरे में तो बहुत बेस लागत है कि सुनते जाओ। और बहुत बेस, बहुत बेस। अब लास्ट एगो आकाशवाणी धुन तनिकुन और ख़त्म करब हमरे। छोटा सा आकाशवाणी धुन, बहुत सुंदर। बहुत बेस, बहुत बेस। इसन सुन के तो चरई चिनगुन मन भी जगन चहचहाए लाइक है। और ऐसा लागत है कि अपने के सुनते जाओ, सुनते जाओ, कुछो नहीं करो, रौर के सुनते जाओ। बहुत आनंद, बहुत उमंग और बहुत बहुत आपने के आभार, बहुत बहुत धन्यवाद कि आपने हमारे लिए ओके बेरा जी। निकला ली, हमके समय देली और बहुत सारा राग और बहुत सारा चीज़ मन के आपने बता ली। फिर मौका मिली तो फिर हमरे कहियो भेटाब। हमरे के दर्शक मन के कैसन लागलक जरूर बताबे आपने मन के, आपने के। और हमरे प्रयास करब कि फिर उसन जब जरूरत होई तो फिर आपने से भेटाए के बातचीत करब। और जीवन कर जे दिनचर्या है, खेतीबाड़ी है, चाहे जे काम है उकर में रौरे दिन दुगुनी रात चौगुनी तरक्की करूँ, आगे बढ़ू। बहुत धन्यवाद। और खेतीबाड़ी कर संगे संगे ये भी जरूरी है। हाँ। साहित्यिक क्षेत्र में भी आओ, कला क्षेत्र में आओ, जने अपने के अच्छा लागेल होने बढ़ते रहे के, कहूँ रुके के नखे, बढ़ते जाए के, बढ़ते जाए के। तो चलो हमरे भी बढ़ी ला, आगे बढ़ी ला, आगे आवी ला और हमरे नागपुरी कर उत्थान ले कुछ करते चली ला, कुछ नया चीज़ के सामने लानते जानी ला। और यह उम्मीद और विश्वास के साथ अपने मन से विदा मांगी ला। अपने मन के हमरे कर बातचीत कैसन लागलक और हो सकेला अगर नया अपने मन ही चैनल में तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर दो, अगर पुराना ही तो शेयर कर दो, जेकर से प्रीतम भाई जैसन कवि मन के, कलाकार मन के, जे वादक मन है, जे मन दूर दराज गांव में छिपल हैं, से मन दूर दराज क्षेत्र में जाएं, अपन कला का प्रदर्शन करें, कमाएं खाएं और नया नागपुरी शाही संस्कृति के विकसित करें, झारखंड का नाम रोशन करें। यह उम्मीद और विश्वास के साथ अपने मन सदैव विदा लेवत ही। आपने कर संगी योगेश कुमार महतो। जोहार, नमस्कार, जय हिंद।